ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। रईपुर विमानतल म फ्लाइट के संख्या बढ़ाए अउ दूसर रनवे के बनाए खातिर राज्य सरकार ह भुइयां ल आरक्षित करही। एखर बर केंद्र सरकार ले अनुमति ले जाही। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव बर नांव वापसी लेके काली आखिरी दिन अउ ए उपचुनाव बर 5 दिसंबर के वोट डाले जाही। अउ प्रदेश के सबो जिला मन म मॉडल शासकीय उचित मूल्य के दुकान मन ल चरणबद्ध ढंग ले शुरू करे जाही। अब समाचार विस्तार ले। रईपुर विमानतल म फ्लाइट के संख्या बढ़ाए अउ दूसर रनवे के बनाए खातिर राज्य सरकार ह भुइयां ल आरक्षित करही। एखर बर केंद्र सरकार ले अनुमति ले जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज रईपुर म राखे गे नगरीय प्रशासन अउ विकास विभाग, नगर अउ ग्राम निवेश विभाग, आवास अउ पर्यावरण अउ एनआरडी के कामकाज के समीक्षा करिन। ए मउका म ओमन अधिकारी मन ले किहिन कि रईपुर एयरपोर्ट तीर एरोसिटी विकास बर प्रक्रिया शुरू करे जाए। संगे किहिन कि गैर कानूनी ढंग ले होए निर्माण के नियमितीकरण काम म तेजी लाएं अउ जनता भीतरी एखर जोरदरहा प्रचार प्रसार करें। श्री बघेल ह किहिन कि जनता ल सोझे लाभ पहुंचाए बर कानून लाए गे हे, जेखर लाभ जादा ले जादा मनखे मन ल मिलय, ए तय करे जाए। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल कॉलोनी के लेआउट अउ मार्ग संरचना के अनुमोदन वाले काम ल समय सीमा भीतरी पूरा करे के निर्देश दिन। संगे अवैध कॉलोनाइजर मन ऊपर कड़ा कार्रवाई करे बर किहिन। ओमन नवा रईपुर म सेवाग्राम निर्माण के काम ल घलो समय सीमा भीतरी पूरा करे के निर्देश दिन। उहें, श्री बघेल ह ए मउका म नगरीय निकाय मन के सड़क मरम्मत बर 147 करोड़ रुपया जारी करिन, जेखर बर कलेक्टर मन ल एजेंसी ल चुने के अधिकार दे गे हे। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव बर नांव वापसी लेके काली आखिरी दिन हे। ए उपचुनाव म 21 झन उम्मीदवार मैदान म हे। अब तक ले कोनो उम्मीदवार अपन नांव वापिस नइ ले हे। नामांकन के पत्र के जांच म कांग्रेस के उम्मीदवार सावित्री मंडावी, भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम, गोंडवाना गणतंत्र पार्टी के घनश्याम जुर्री के संगे संग पांच झिन आने-आने पार्टी अउ 16 झिन निर्दलीय ल मिलाके 21 झन उम्मीदवार मन के नाम निर्देशन पत्र नियम मुताबिक पाए गिस। ए उपचुनाव बर 5 दिसंबर के वोट डाले जाही। उहें, वोट के गनती अउ चुनाव परिणाम के घोषणा 8 दिसंबर के होही। प्रदेश के सबो जिला मन म मॉडल शासकीय उचित मूल्य के दुकान मन ल चरणबद्ध ढंग ले शुरू करे जाही। ए दुकान मन म राशन सामान के संगे आने बउरे के जिनिस ल बेचे के संगे बैंकिंग करस्पॉन्डेंट के सहूलियत घलो दे जाही। खाद्य सचिव टोपेश्वर वर्मा ह काली रईपुर म होए विभागीय समीक्षा बइठका म खाद्य अधिकारी मन ल मॉडल राशन दुकान शुरू करे बर जरूरी तैयारी करे के निर्देश दीन। ओमन सार्वजनिक वितरण प्रणाली, समर्थन मूल्य म धान बिसई अउ कस्टम मिलिंग के घलो समीक्षा करिन। खाद्य सचिव ह किहिन कि धान बिसई केंद्र मन म जरूरी व्यवस्था राखे के संगे सबो जिला मन म राइस मिल मन के पंजीयन के काम पूरा करके धान के उठाव तेजी ले करे जाए। भारतीय नौसेना प्रश्नोत्तरी थिंक प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी माध्यम स्कूल के दू झिन पढ़इया लइका मन ह सेमीफाइनल म जगह बनाए हे। दूनों पढ़इया लइका के टीम ल देश के शीर्ष 16 टीम के रूप म चुने गे हे। प्रतियोगिता म देश भर के 7500 स्कूल मन ह भाग ले हे। मिली जानकारी के मुताबिक, दूनों लइका मन खुशी चौहान अउ आदित्य साहू कोरबा के स्वामी आत्मानंद उत्कृष्ट अंग्रेजी माध्यम स्कूल के लइका हरय। दूनों लइका मन ह एलिमिनेशन अउ क्वार्टर फाइनल राउंड म सुग्घर प्रदर्शन करिन। अब इंखर सेमीफाइनल अवइया 23 नवंबर के कारवार म विमान वाहक पोत आईएनएस विक्रमादित्य म तय हे। ये दूनों पढ़इया लइका आज राजधानी रईपुर ले गोवा बर रवाना हो गे हें। पुरुष नसबंदी ला बढ़ावा दे बर प्रदेश म काली ले 4 दिसंबर तक पुरुष नसबंदी पखवाड़ा राखे जाही। ए पखवाड़ा अब पुरुष निभाएंगे जिम्मेदारी, परिवार नियोजन अपनाकर दिखाएंगे अपनी भागीदारी के थीम म मनाए जाही। ए पखवाड़ा दू चरण म होही। पहली चरण काली 21 ले 27 नवंबर अउ दूसर चरण 28 नवंबर ले 4 दिसंबर तक मनाए जाही। पहली चरण म पुरुष स्वास्थ्य कार्यकर्ता मन मोर मितान मोर संगवारी के आयोजन करही। ए बेरा ओमन अपन क्षेत्र के जम्मो लक्षित दंपत्ति, खासकर पुरुष मन ले व्यक्तिगत संपर्क करके नसबंदी के फायदा बताही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़न बांचे समाचार डहार। रईपुर म आज ले 2 दिन वाले साहित्य परब सम्मेलन शुरू होइस, जेखर आयोजन रईपुर लिट फेस्ट सोसाइटी डहार ले करे जावत हे। साहित्य परब के उद्घाटन सत्र म बोलत नामी लेखक अउ विचारक राम माधव ह किहीन कि आज ये बात के जरूरत हे कि भारत के लोगन औपनिवेशिक मानसिकता ले बाहिर आके अपन सुग्घर संस्कृति अउ इतिहास के बारे म आत्मविश्वास के संग दुनिया ल बतावंय अउ अइसन साहित्य लिखंय, जउन ह हमर बीते बेरा बर हमर भीतर गौरव पैदा करय। प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष मोहन मरकाम ह भानुप्रतापपुर उपचुनाव म भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम ऊपर नाबालिग संग दैहिक शोषण करे के आरोप लगाए हे। आज कांकेर म पत्रकार मन ले चर्चा करत श्री मरकाम ह किहीन कि भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम ऊपर सामूहिक बलात्कार अउ नाबालिग ल अनैतिक देह व्यापार म ढकेले के आरोप हे। ओमन बतइन कि ए मामला म झारखंड के जमशेदपुर जिला के टेलको थाना म 15 मई 2019 के श्री नेताम के खिलाफ एफआईआर दर्ज करे रिहीस। ओ बेरा झारखंड म भाजपा के सरकार रिहीस। दंतेवाड़ा जिला के कोडासवाली रद्दा म सुरक्षा बल मन 10 किलो वजनी आईईडी बरामद करे हें। मिले जानकारी मुताबिक, सीआरपीएफ के जवान तलाशी अभियान म निकले रिहीस, तभे कमल पोस्ट क्षेत्र ले 600 मीटर दूरिहा म विस्फोटक बरामद करे गिस, जेमा बम निरोधक दस्ता के टीम ह मउकच म एला निष्क्रिय कर दिस। केंद्रीय रिजर्व पुलिस बल, सीआरपीएफ, डहार ले दंतेवाड़ा जिला के अरनपुर म सिविक एक्शन कार्यक्रम राखे गे रिहीस। ए कार्यक्रम म तीर तखार के छह ले जादा ग्राम पंचायत के ग्रामीण शामिल होइन। कार्यक्रम म स्वास्थ्य शिविर राखे गिस, जेमा गंवई के मनखे मन के स्वास्थ्य के जांच करे गिस, संगे ओमन ला साफ सफाई बर जागरूक घलो करे गिस। ए दौरान गंवई के मनखे मन ला स्टील प्लेट, कपड़ा अउ मच्छरदानी घलो बांटे गिस। कार्यक्रम म सीआरपीएफ के बड़का अधिकारी अउ अरनपुर थाना प्रभारी मौजूद रिहीन। विश्व कप फुटबॉल टूर्नामेंट अब ले थोरिक देर बाद कतर म शुरू होही। उद्घाटन मैच मेजबान कतर अउ इक्वाडोर के बीच होही। टूर्नामेंट म 32 ठिन टीम मन ला आठ ठिन ग्रुप म बांटे गे हे। ए फुटबॉल टूर्नामेंट अवइया 18 दिसंबर तक चलही। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह फीफा विश्व कप के उद्घाटन समारोह म शामिल होही। अउ अब थोरकुन समाचार सार म। विश्वविद्यालय अनुदान आयोग ह 4 वर्षीय स्नातक कार्यक्रम के रूपरेखा ल अंतिम रूप दे हे। ए कार्यक्रम म बछर 2023-24 ले अधिकांश राज्य अउ सबो 45 ठिन केंद्रीय विश्वविद्यालय अउ निजी विश्वविद्यालय मन म लागू करे जाही। जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र रईपुर डहार ले काली ले 23 नवंबर तक जुन्ना पुलिस मुख्यालय के रोजगार कार्यालय परिसर म प्लेसमेंट कैंप राखे जाही। अउ बिलासपुर पुलिस ह 4 दिन ले लापता भिलाई के रहवइया एक झिन जवान नोनी के हत्या के खुलासा करे हे। ए मामला म मेडिकल व्यवसायी एक झिन मनखे ला गिरफ्तार करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। रईपुर विमानतल म फ्लाइट के संख्या बढ़ाए अउ दूसर रनवे के बनाए खातिर राज्य सरकार ह भुइयां ला आरक्षित करही। एखर बर केंद्र सरकार ले अनुमति ले जाही। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव बर नांव वापसी लेके काली आखिरी दिन अउ ए उपचुनाव बर 5 दिसंबर के वोट डाले जाही। अउ प्रदेश के सबो जिला मन म मॉडल शासकीय उचित मूल्य के दुकान मन ला चरणबद्ध ढंग ले शुरू करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।